सिंधी पंजाब में गवर्नर्स क़ाइमु आहे। कानून लागू कंदारा कम कनि पिया। केपी में छा थी रहियो आहे? तब्दीली ऐं बहितरी तॾहिं ईंदी जॾहिं क़ौमी एक्शन प्लान ते अमल थींदो। जेकॾहिं को सम्झे थो त संदसि सियासत रियासत खां मथे आहे त उहो असांखे क़बूल न आहे। केपी में दहशतगर्दी जो सबबु सियासी ऐं मुजरमानी गठजोड़ आहे। पाक फ़ौज जे तर्जुमान जी प्रेस कॉन्फ्रेंस चयईं, अॼु केरु चई रहियो आहे त दहशतगर्दनि सां ॻाल्हियूं करियो। ऑपरेशन न, हर मसइले जो हल ॻाल्हियूं हुजनि हा त जंगियूं न लॻनि हा। फ़ौज खे उहा सियासी हुकूमत पसंदि नाहे जेका ऑपरेशन जी मुखालफ़त करे। 2014 में फ़ैसिलो कयो त अफ़गान मुहाजिरनि खे वापसि कयो ऐं 2021 में साॻियो फ़ैसिलो कयो वियो। अफ़गान मुहाजिरनि जी वापसी ते गुमराह कंदड़ बयानियो जोड़ियो वियो। पाक फ़ौज तरफ़ां मुल्क मां दहशतगर्दी खे पाणा पटे साह खणण जो ऐलान। मुल्क में दहशतगर्दी वधण जा मुख्य कारण एक्शन प्लान ते अमल न करणु, दहशतगर्दी ते सियासत करे अवाम खे मुझाइणु, भारत जो अफ़गानिस्तान खे पाकिस्तान ख़िलाफ़ भड़काइणु, दहशतगर्दनि खे अफ़गानिस्तान में महफ़ूज़ पनाहगाहूं ऐं जदीद हथियार फ़राहम करणु करार। भारत अफ़गानिस्तान खे दहशतगर्दी जे लाइ बेस्तौर इस्तेमालु करे रहियो आहे। दहशतगर्दी जे 3 हमलनि में अफ़गान शहरी मुलविस हुआ। रियासत अफ़गान मुहाजिरनि खे वापसि मोकिलणु चाहे थी, पर उन ते गुमराह कंदड़ मौक़िफ़ पखेड़ियो पियो वञे। DGISPR लेफ्टिनेंट जनरल अहमद शरीफ चौधरी जी प्रेस कॉन्फ्रेंस सियाणत, केपी में दहशतगर्दी जो सबबु सियासी ऐं मुजरमानी गठजोड़ आहे। केपी जो अवाम दहशतगर्दी जो बादल सां मुक़ाबिलो करे पियो। गवर्नर्स जी कोताही जो जवान रत सां पूरो करे रहिया आहिनि। सभिनी खे गॾिजी दहशतगर्दी जे नासूर खे पाणा पटणो पवंदो। दहशतगर्दी जे ख़ात्मे जो पको तइ करे छॾियो आहे। पाकिस्तान 2 दहाकनि खां दहशतगर्दी ख़िलाफ़ जाग खोड़े पियो। दहशतगर्दनि जे मुकमल ख़ात्मे लाइ सिक्योरिटी फोर्सिस जूं कार्रवाइयूं जारी आहिनि। रोज़ानी जी बुनियाद ते इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशन जो 40 जे लॻभॻि आहे। केपी में 2024 में दहशतगर्दनि ख़िलाफ़ 14,525 ऑपरेशन कया विया। 769 दहशतगर्द मारिया विया। 2025 दौरान 10,015 ऑपरेशन में 917 दहशतगर्द मारिया विया। 2024 जे ऑपरेशन दौरान 577 क़ीमती जानियूं ज़ाया थियूं। पाक फ़ौज 272 ऐं पुलिस 140 जवान शहीद थिया। हलंदड़ साल मारिजी वियल दहशतगर्दनि जो अघु 10 वरियनि जी भेट में वधीक आहे। शहीदनि जी कुर्बानीनि ते सियासत करण ऐं संदनि खून ज़ाया थियण न ॾिनो वेंदो। DGISPR लेफ्टिनेंट जनरल अहमद शरीफ चौधरी जी प्रेस कॉन्फ्रेंस। DGISPR लेफ्टिनेंट जनरल अहमद शरीफ चौधरी चयो आहे त गुज़िरियल हुकूमत नेशनल एक्शन प्लान मां अहम नुक़्ता ख़त्म कया। नेशनल एक्शन प्लान असां न पर सियासी क़यादत जोड़ियो। सोचियल सम्झियल मंसूबे तहत दहशतगर्दनि खे महफ़ूज़ ठिकाणा ॾिना विया। कुझु धुरियुनि दहशतगर्दी जे हसास मामले ते सियासत कई। सियासत करे क़ौम खे मुझायो वियो, जंहिं सबबु दहशतगर्दी वधी आहे। छा हर मसइले जो हल ॻाल्हियुनि में आहे? हर मसइले जो हल ॻाल्हियुनि में आहे त 6 ऐं 7 मई ते ॻाल्हियूं छो न कयूं वयूं? दहशतगर्दी ख़िलाफ़ गुमराह कंदड़ मौक़िफ़ जंग खे कमज़ोर कयो। क़ौमी इदारा सियासी अदाकारी सबबु मुतासिर थियण न ॾींदासीं। स्मगलिंग थींदी रहंदी त दहशतगर्दी ऐं धमाकेदार मवाद बि ईंदो। मुल्की ख़ुदमुख़्तियारी जे लाइ जेको करणो पियो कंदासीं। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप जो ख्वाब भुरा भुरा। अमन जो नोबेल इनाम मारिया कोरिना मचाडो माणे वरितो। नॉर्वे जी राजधानी ओस्लो में हलंदड़ साल अमन जे नोबेल इनाम जो ऐलान कयो वियो। इंसानी हक़नि जी अॻुवाण मारिया कोरिना मचाडो खे वेनेज़ुएला में अमन ऐं जमहूरियत जे लाइ ख़िदमतुनि जे एतराफ़ में अमन जो नोबेल इनाम ॾिनो वियो। ॿोॾि मुतासिरनि जी बहाली जो चैलेंज आॾो आहे। कैशलेस मैशत तरफ़ वधी रहिया आहियूं। मैशत में डिजिटलाइज़ेशन सां शफ़ाफ़ियत ईंदी। सीड़पकारनि खे सुठो माहौल फ़राहम करणु हुकूमत जी ज़िम्मेवारी आहे। तवानाई ऐं टैक्स समेत ॿियनि शोबनि में बुनियादी सुधारनि जी एजेंडा ते अमल कयो पियो वञे। नाणेवार वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब जो सऊदी सीड़पकारनि खे वर्चुअल ख़िताब संदसि चवणु आहे त समूरा मुआशी अघ हाकारी लाड़ो तरफ़ ज़ाहिर कनि पिया। सुधारनि वारो अमल लाॻापियल धुरियुनि सां सलाह मशवरे ज़रिए अॻिते वधायो पियो वञे। सऊदी विजन 2030 मां घणो कुझु सिखी सघिजे थो। औरंगज़ेब में सिक्योरिटी फोर्सिस जो कामयाब ऑपरेशन 3 दहशतगर्द मारिजी विया। ISPR मौजूद तस्दीक कयल इत्तलाउनि ते औरंगज़ेब जे इलाइक़े जमाल माया में कार्रवाई कई वई। ऑपरेशन दौरान औरंगज़ेब हमले में मुलविस 3 भारतीय हिमायती दहशतगर्द मारिजी विया। मारिजी वियल दहशतगर्द लेफ्टिनेंट कर्नल जुनैद तारिक
मेजर तैयब राहत इवेंट जवाननि जी शहादत में मुलविस हुआ। सिक्योरिटी फोर्सेस मुल्क मां दहशतगर्दी जे मुकमल ख़ात्मे लाइ पुरज़म आहे। सदर आसिफ जरदारी ने वफाकी घरू वज़ीर मोहसिन नकवी तरफां रुख़्से में भारतीय हिमायत ख़ारजनि ख़िलाफ़ कामयाब ऑपरेशन ते वाधायूं। सदर आसिफ जरदारी चयो त क़ौम शहीद ऑफिसरनि ऐं जवाननि जी क़ुर्बानीनि खे हमेशह यादि रखंदी। बहादुर सपूतनि मुल्की तहफ़्फ़ुज़ जे लाइ जानियूं क़ुर्बान कयूं। वफाकी घरू वज़ीर मोहसिन नकवी चयो आहे त क़ौम दहशतगर्दी जे ख़ात्मे जे लाइ सिक्योरिटी फोर्सेस सां गॾु बीठल आहे। फ़ितल ख़वारिज जे दहशतगर्दनि खे पाकिस्तान में लिकण न ॾिनो वेंदो। सॼे घरू वज़ीर ज़ियाउल नंजार पारां कराची में ॿीहर भत्ते जे वधंदड़ वाक़िअनि ते ॻणती जो इज़हार। भत्तेखोरनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई जी हिदायत। वापारियुनि खे तहफ़्फ़ुज़ फ़राहम करण जी ख़ातिरी। IG सिंध ऐं कराची पुलिस चीफ सां गॾु प्रेस कॉन्फ्रेंस कंदे घरू वज़ीर चयो त कराची पाकिस्तान जी साह जी रग आहे। ॿीहर भत्ताखोरी संजीदा मामिलो आहे। वापारियुनि खे भत्ते जूं पर्चियूं मिलियूं आहिनि। भत्ते जी पर्चियुनि बाद क़ौम क़दम खंया विया आहिनि। वापारियुनि खे तहफ़्फ़ुज़ फ़राहम कयो वेंदो। वसी लाखो ऐं समद काठियावाड़ ॿाहिरि वेही करे कराची में ॿीहर भत्तेखोरी जे लाइ कमु करे रहिया आहिनि। वफ़ाक़ी हुकूमत खे समद काठियावाड़ जी रेड वॉरंट जे लाइ लिखियो आहे। चाहियूं था त कराची में वापारियुनि खे पुरअमन माहौल फ़राहम कयूं त जीअं कारोबार वधे। IG सिंध पुलिस गुलाम नबी मेमन चयो आहे त पुलिस ॾोहारियुनि ख़िलाफ़ कार्रवायूं कंदी आहे त रड़ियूं शुरू थी वेंदियूं आहिनि। ॾोहारियुनि जे ख़ात्मे वापारियुनि खे तहफ़्फ़ुज़ फ़राहम करण में का बि कसर न छॾी वेंदी। कराची पुलिस चीफ तरफ़ां भत्तेखोरनि ख़िलाफ़ कामयाब कार्रवाई कंदड़ एहलकारनि खे इनामनि सां नवाज़ण जी घुर। कराची में 19 ॾींहं खां हथियारबंदनि हथां क़त्ल थियल शहीद सहाफ़ी इम्तियाज़ मीर जा क़ातिल गिरफ़्तार न थी सघिया। वारसनि पारां केस में पुलिस जी कारकर्दगी ते बेतमादी ज़ाहिर। इम्तियाज़ मीर शहादत खां अॻु ज़ख़्मी हालत में पाण जवाबदारनि जा नाला पुलिस खे ॿुधाया हुआ, पर पुलिस जवाबदारनि ख़िलाफ़ का बि कार्रवाई करण लाइ तयारु न आहे। शहीद सीनियर सहाफ़ी इम्तियाज़ मीर जे वारसनि कोटड़ी में प्रेस कॉन्फ्रेंस कई। संदनि चवणु आहे त समूरनि जवाबदारनि जी रिहाइश ठुल शहर में आहे, पर पुलिस उते हिकु बि छापो न आहे हयो। FIR में नामज़द जवाबदारनि खे गिरफ़्तार करे शहीद सहाफ़ी इम्तियाज़ मीर जे खून सां इंसाफ़ कयो वञे। छठे में सूबाई वज़ीर रियाज़ शशिराज़ जे साले ते फायरिंग इंसिडेंस मुलाज़िम जे क़त्ल केस में जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ वियल पुलिस पार्टी सां झेड़े ऐं मुक़ाबले वारे केस में गिरफ़्तार 5 जवाबदार अदालत में पेश। 2 हफ़्तनि जी जुडिशियल रिमांड ते जेल हवाले। फायरिंग में क़त्ल केस में नामज़द 4 जवाबदार गिरफ़्तार न थी सघिया। पुलिस जो चवणु आहे जवाबदारनि जी गिरफ़्तारी जे लाइ टारगेटेड छापा हया पिया वञनि। ॾखण अमरीकी मुल्क पीरू जी सदर दीना बुलवार्टे ख़िलाफ़ बवाक़्फ़े जी रिथ कामयाब। बवाक़्फ़े जे लाइ वोटिंग खां अॻु पीरू जी सदर कांग्रेस आॾो पेश न थी। दीना बुलवार्टे ते ॾोहारियुनि जी रोकथाम में नाकामी ऐं अवामी एहतजाज खे मुंहुं ॾियण में नाअहली जा इल्ज़ाम आहिनि।